देखिए एगो मेहरारू गौना करा के आयल भी चैत के महीना में आ जाके खेत में कटिया करती है लाचारी बा घर के परिवार को प्रेशर देता। अरे बड़ा मजबूत कटबू ना तो खैबू का ऐसे करे के पड़ी। सैया से अपना कहती है कि राजा जी नया नोहर लईला बनाई के मेहरिया लागतावे धूप रूप होई जाई करिया नया नोहर लईला बनाई के मेहरिया लागतावे धूप रूप होई जाई करिया होई ना इतना खटनिया ए राजा होई ना इतना खटनिया ए राजा खेती में बरसरी लगाइले वो फसरी खेती में बरसरी लगाइले वो फसरी होई ना कटनिया ए राजा होई ना कटनिया ए राजा ऐसा न करी हो एगो हबू मर्दाने है दुख बुझी हो अरे जिया लूटा लूटा चल चला अरे गाता कबर हो है त लौंडा बा खतरनाक बा हो वाह कहती है के राजा जी का हो अरे अपना नैहर में हम इतना सुख कैले रहन का हो खेते खरिहान कैसन होला हम तो देखल हूँ ना रही अच्छा तो एजा देखे के पड़ी और हमरा के डायरेक्टे कटनी करे के भेजा दनी अच्छा तो का करू कौना भाव से कहती है कौना भाव से हो नैहर के देह हमर होवे सुकवार हो तनिको दर्द नहीं बुझेल हमार हो नैहर के देह हमर होवे सुकवार हो तनिको दर्द नहीं बुझेल हमार हो सब लोग तोरा बुझतनी झरता चेहरा के पनिया ए राजा झरता चेहरा के पनिया ए राजा खेते में बरसरी लगाइले वो फसरी खेते में बरसरी लगाइले वो फसरी होई ना कटनिया ए राजा होई ना कटनिया ए राजा ए प्रिंस जी राउरो जोड़ा ना हरे कोटी के अच्छा पत्र अरे जी अल्लाह अल्लाह है पीसा भैया पीसा कहतिया का कहतिया क्या रे राजा जी कहना हो सब चैती के अनाज झर जाई हां और हमरा खाली फेरा में बानी कि सब काम हम ही कर दी तो के करी निहोरा बाकी रउआ के तनका हमार साथ दी कौना भाव से कहती है कौना भाव से हो कबो नहीं गोटिया के जननी हमार होत बड़ा दास ना बड़ा जहावा गरम कबो नहीं जननी ह गोटिया के मरम होत बड़ा दास ना बड़ा जहावा गरम जरता घाम में जवनिया ए राजा जरता घाम
हम पुष्पा राणा आप सब भोजपुरी श्रोतागण के प्रणाम करतनी। हमार नया चैता के प्रस्तुति सुपर गोल्डन म्यूजिक से आवता, जेवना कंपनी के मालिक बानी विनोद रतन जी। ते आई आपन आशीर्वाद प्यार से भी बनौले रहो। देखिए एक जनी नया नया गौना करा के आई बड़ी उनकर सैया किसानी बड़े खेती गृहस्थी देखे से फुर्सते नहीं खे। आ चैत के समय में अनाज झरे के डर बा। आ जौन बाकी भोरे भोरे खेत खरिहाने जाए खातिर परेशान बड़े। मेरा रू बड़ा विनती करती है कि राजा जी अरे की जाई जन बधारे अरे धाके सुतिया कंवरिया में छोटका बबुआ जागल चैत के दुलरुआ जाड़ कहती है राजा जी कहना धनिया ई बर्दाश्त ले बाहर बा। ऐसे रहुआ हमार बात समझी एकदम समझता बोलो। अरे की चैत के दुलरुआ जाड़ आ लागेला भोरा हरिया में चैत के दुलरुआ जाड़ लागेला भोरा हरिया में चैत के दुलरुआ जाड़ जाई जन बाधारी रजऊ धके सुतिया कंवरिया में जाई जन बाधारी रजऊ धके सुतिया कंवरिया में चैत के दुलरुआ जाड़ चैत के दुलरुआ जाड़ लागेला भोरा हरिया में रउआ हमार बात के समझी बड़ा परेशानी बा हमरा। ऐसे करब तो आखिर कैसे काम चली कौना भाव से कहती है। देखी हमर थरा थरा का पता बदन जी बेरे आ बिहान होके दिहिए बलम जी देखी हमर थरा थरा का पता बदन जी बेरा या बिहान होके दिहिए बलम जी धइले कप कपी बाटे गतरे गतरिया में धइले कप कपी बाटे गतरे गतरिया में चैत के दुलरुआ जाड़ चैत के दुलरुआ जाड़ लागेला भोरा हरिया में कहती मेरा रुकिए राजा जी अरे कोई जुलुम करेला लेकिन ऐसे ना जैसे रउआ करतानी। हम नया नया गौना करा के आई बानी, हमरो कुछ अरमान बा।
और रउआ 4 बजे भोरही में चल जाता नहीं। बोलो कौना भाव से कहती है? कौना भाव से हो? छोड़ के अकेले हमके खेत में न जाई, चढ़ली जवानी बाटे रतिया बिताई। ए राजा जी हाँ हो छोड़ के अकेले हमके खेत में न जाई, चढ़ली जवानी राजा रतिया बिताई। ना दादा ना संग ही लुकाइल रही राजा जी चदरिया में, संग ही लुकाइल रही राजा जी चदरिया में। चैत के दुलरुआ जाड़, चैत के दुलरुआ जाड़ लागेला भोरा हरिया में। वो बोले के सुतन और तू संगे हो। छोड़ा छोड़ा रजाई छोड़ा चला खेते। सरिया लो सरिया लो। अरे जिया क्या बात है, बहुत बढ़िया मिजाज का भैया। कहतिया मेरा रुकी राजा जी का हो समय से सब निक लागेला, लगबे करेला। आ जौन समय बा हम गौना करा के आई बनी, हाँ और मैं समय जौन बाकी खेते में बीत जाई तो फिर मर्द मेहरारू के कोनो मतलबे नहीं। कौना भाव से कहतिया? ओने तीसियो झड़ गई। अभी नहीं जाए देबो पूछो रउआ कहीं, चुपचाप बहिया में धइले हमके राही। अभी नहीं जाए देबो पूछो रउआ कहीं, ये जाए तो हमरा के। चुपचाप बहिया में धइले हमके राही। हमने बाबू चिचिया दे। कोइली हब कटिया सैया, कोइली हब कटिया सैया, जाके दुपहरिया में चैत के दुलरुआ जाड़। कोइली ही कटिया सैया, जाके दुपहरिया में चैत के दुलरुआ जाड़ लागेला भोरा हरिया में। चैत के दुलरुआ जाड़ लागेला भोरा हरिया में। अरे छोड़ो ना हमारे बाबूजी चिचिया तेरे द्वार पर छोड़ो। अरे है बाबू आवतानी बाबूजी आवतानी। एक जनी अपना राजा जी से बड़ा परेशान बाड़ी, गए है खाती। बड़ा कटिया करावत तड़े, हाँ बोझा बनवावत तड़े। आए हाय। कमजोर औरत बड़ा लाचार बिया। अरे बड़ी पातर बाड़ी हो। कहतिया राजा जी का हो अरे की नहीं हरा में कोइली नहीं, काहे अरे की नहीं हरा में कोइली नहीं। कौची कौची अरे हम कटिया बिनिया ए राजा पतारी, हे राजा पतारी, हे राजा बोझा उठावे में लचकल बा कमरिया पतारी। नाई हर में कोइनी नहीं, नाई हर में कोइनी नहीं, हम कटिया बिनिया ए राजा पतारी, हे राजा पतारी, हे राजा बोझ
फुटी बचा के चलिए, फुटी बचा के ना तो गड़ जाई हो। कहतिया ए राजा जी, अरे हमारा ऐसन हाल भइल बा, न कहले कहता न रहले रहता। कौना भाव से कहतिया? कौना भाव से हो? सरसों के तेल गरमा के राजा मोली, चललो न जाला एको डेग कैसे चली। सरसों के तेल गरमा के रजऊ मोली, चललो न जाला एको डेग कैसे चली। आई जाला का हो? भइले बाटे चोटिले हमर, भइले बाटे चोटिले हमर कोमल शरीरिया ये राजा पतरी, ये राजा पतरी, ये राजा बोझा उठावे में मुश्किल बा कमरिया पतरी। तेरा तो भैया रोडो सुपर गोल्डन कंपनी के कोनो जोड़ा नइखे हो। अरे सही लगा करत रहो, कोनो जोड़ा बा एक और। या कहतिया राजा जी, अरे हम नया नोहर कनिया बानी, बोला बोला, देखी रहम करी कोनो बनिहार ओकरा लगा के कटिया करा ली। आगे तो क्या झुला गई। का कहतिया? हम